व्हडल्यान उलय मागीर Now shall I introduce her? Yes. Hi, myself Janardhan Khorate, alias John. आणि काल एक गजाल माझ्या कानावर येयली की केस केल्ली हा फ्रॉड केस विच इज नेम्ड बाय बोनी सिनारी आणि राजेश सिनारी. सो त्यांनी अंजुना पोलीस स्टेशनात एक फेक कंप्लेंट घातली की डे लाईट ब्रेक इन रॉबरी ॲट अवर होम. फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी मेन्शन केले हा इट इज आवर होम. आय डिडंट सी एनी पेपर वेअर इज द हाऊस नंबर, agreement is there or ownership that I can clarify. This is my original sale deed. Here is the original and this is the notarized copy. You can check it out. First of all तो झालो. Secondly त्यांनी complaint काढलेली आहे DIG ऑफिसान आणि other places where she mentioned as a British national. So suppose the British national असा, so where is the C form and ती रावता झाल्या where is the tenant verification form. As a cautious citizen of Goa म्हाका पळोवंक जाय ते डॉक्युमेंट्स वेअर इज दॅट डॉक्युमेंट्स कम्स फ्रॉम. आनी म्हाका एक कळोंक ना तेंचें एक्झॅक्टली कोण अशें करता की ब्रेक इन रॉबरी अँड डकैती केस घातलेली आहा तो तेंच्या वांगडा उलयता बरें आनी ते तेका थँक्यू म्हणटा. सी द स्क्रीनशॉट फ्रॉम November 8 to 21st November which is I was there. This case against to the house number 778 St. Michael Wado Anjuna आणि ती असा ओनर रियल ओनर आहा मायकल पीटर्स विच इज ही बॉट इन 2002 नॉट रिसेंटली इट इज इन 2002. ही बॉट इट दॅट इज हिज ड्रीम होम रिटायरमेंट होम. आणि म्हाका जे आता ते म्हणता लाईक त्यांनी आता धमकी दिल्ली म्हाका फाटल्या टायमाक वेन आय वेंट देअर टू चॅक इट आउट. ते धमकी दिता की तुम्ही भायले म्हणून नाव जनार्दन खोराटे आहा म्हणून भायलो ना नाजाल्यार ते फॉरेनर आहा म्हणून ते भायले ना. They are staying 40 years and I am staying here last 25 years. My full childhood gone here. I have my passport here. माझे voter card हांगा आसा and I am a proud Goan that I can't do anything illegal. म्हाका only clarify करपाचें आहा whatever the cases they made म्हाका खबरय ना की कितें चल्लां. I am a organic farmer. I am running the India's first organic company. आणि आमकां हेय खबर ना आमच्या फार्मावर नेटवर्किंग आसता आमी कांयच पळोवंक ना. ज्या टायमान आमची गजाल जालेली की हांगा कोण तरी रावपाक येता आणि ही गजाल स्टार्ट झाली ऑगस्टासून. ऑगस्टान आमकां एक नोटीस येयली ईडी पोलिसांनी की अशें अशें कोणी तरी तुज्या घरान गाडी सोडली म्हणून सिव्हिल स्टेशन पोलीस. सो पोलीस येता आमचें कितें आहा लायक एज पर द रूल एनी फॉरेनर ट्रान्सफर द एनी मनी फ्रॉम द आउटसायड टू इंडिया आउटसायड टू इंडिया. सो तेंचें कितें जालें त्यांनी गेले असले नोटीस दिवपाक की मायकल पिटराच्या नांवान कितें तरी असले पेनल्टी ऑर रेमिटन्स सबमिट कर मग दॅट वी ऑलवेज डू एज अ फॉरेनर फॅमिली सबमिट देअर इन FRRO. त्याने गाडी सोडली पोलिसांक. म्हाका कॉल येयलो डेप्युटी कमिशनर भास्कर नायडू सरांचो आणि ज्या टायमान हांव थंय गेलो म्हाका नांव दिलें त्यांनी हू इज द राजेश सिनारी. आय सेड लायक आय डोंट नो. त्यांनी म्हाका सांगलें की जॉन इफ यू आर स्टेईंग अँड दिस इज युअर प्रॉपर्टी हू इज स्टेईंग देअर. हांवें तांकां सांगलें की आय गॉट रिसेंटली ट्विन्स बेबीज आय एम नॉट ॲट होम. माझी आवय ना डॅडी ना. सो आमी यूट्यूब पळोवन माझ्या फॅमिली म्हणजे बायल आणि हांव आमी यूट्यूब पळोवन तेंचे लंगोट चेंज करता आणि आमकां कांयच खबर ना हेचें. सो हांवें अंकलाक कॉल केलो की तुमी कोणाक दिल्ली आहा चावी घराची. त्याने सांगलें बोनी म्हणून कोण तरी आहा फॉरेनर त्याची फ्रेंडांची फ्रेंड रेफरन्स तिची फ्रेंड न्हू. सो त्यांनी चावी दिल्ली आहा आनी ते येयल्ले बाय करपाक. सो आय आस्क अंकल तूं कित्याक सेल करता. ही सेड लायक कॅन्सर ट्रिटमेंट आय एम द एज ऑफ 76. आय सेंड द व्हिडिओ. यांनी तेका अप्रोच केलो की आमी तुजे हे करता सेल करता सो कॉल्ड. आणि ही शी इज अ फॉरेनर. She is working somewhere. Where is the work permit? If she is on visa, she have a ID, proper ID, or she is illegal staying here. I don't know anything. म्हाका कांयच खबर ना तेंची. Suppose त्यांनी फाईल केली I don't know, but where is the proof? You saw any proof there? But you saw any proof? There. So ते म्हणता बॉनी सिनारी बट म्हाका जे नाव मेळ्ळें ते ब्राउनिंग ऑटल्समर समथिंग कितें तें आहा. आय कॅन शो यू द नेम दॅट वन. सो ते नाव आमकां मेळलेलें आहा as per the FRRO rules. आम्ही चेक करूया त्याचे टेनंट व्हेरिफिकेशन. आय एम आस्किंग टू द पुलीस ऑल्सो प्लीज लुक इट इन दॅट इशू. हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही चेक करा. आणि जे ज्या टायमान आम्ही केल्ले त्या टायमान त्याचे उलोवप जाल्ले आसा आसले. म्हाका खबर ना की बाबा मायकलाचे आणि बॉनीचे कितें चालू आहा त्यांचे कितें उलोवप जाले वॉट दे डील आय डोंट नो. बट समटायम्स देर इज अ मेन्शन की 3 महिन्याचो टायम त्याने कितें तरी दिल्लो की तुमकां बाय करपाचें जाल्यार रावता जाल्यार तुमी 3 महिन्याचो टायम दिल्लो आसलो तेंचो अशें हांवें आयकलें. आय डोंट हॅव एनी प्रॉपर डॉक्युमेंटेशन ऑर दे डोंट हॅव ऑर दे हॅव इट दे कॅन शो यू.
सो त्यांचे उलोवप जाले उपरांत हांवें अंकलाक सांगलें की सी वन थिंग इज देर दे threaten to the local police. If local police comes in the civil dress, you cannot give them a bad words. This one thing was there, and I went there. I checked out. I went there and I met these people. There was a Rajesh Sinari inside. I asked him the electricity bill because I wanted to go to the submit the application. And तेका हांवें विचारलें सुद्दां की who filed a remittance behalf of Michael Peter? You have any authority letter? Because in that letter they mentioned they are owners of that house, and that's the time we triggered there is something fishy. त्यांनी ईडी रेमिटन्स केल्या, सबमिट केल्या, रिप्लाय केलो विदाउट मायकल पीटर्स ऑथॉरिटी लेटर. You can see my power of attorney. I'm the legal representative. Notarized copy and original copy is along with me. You can check it out and verify it with him. That video. You cannot claim that go to the without any. आता तुमची प्रॉपर्टी हा तुम्ही डायरेक्टली वचून सांगू शकना की ते करता म्हणून. ओके दॅट्स फाईन. हांवें तेका सांगलें सुद्दां की बाबा तुमची बेबीज आहा, तुम्हाला रावपाक तुमकां एग्रीमेंट जाय जाल्यार आय कॅन हेल्प आउट. Screenshot is here. I'll share with everyone. की हांवें तेंका डायरेक्टली अप्रोच केल्या. I can help you to sign the agreement for this sake because we don't want any problems in our life. Remittance 2 lakhs that I paid the penalty which is here. The copies I'll share with you. Then 2 lakhs penalty आम्ही पे केली. त्याच्या उपरांत आमचे उलोवपी झाले त्याच्या वांगडा. We met and we several messages also done that we will meet and discuss about how we are going through. Then there is a fishy something going on which is got triggered to the Michael also. He said I don't want to deal with you. They are staying not more than 6 months as per my knowledge. 6-7 months maximum. त्याच्या वेळेला if they paid any rent, if there is any agreement, they can show us. Doesn't matter. If they have a proper document, I have the open challenge. Here is the original sale deed. We don't take any penny from them. We will donate to them the property. It is my challenge to them. Even ज्या टायमान आम्ही त्यांना सांगले त्या टायमान ते रेडी असलेले. They was ready to move. Bonnie Sinari discussed with me on the over the call, on the WhatsApp call. We can't record it that one. आणि आमका ती हॅबिट ना रेकॉर्ड करपाची. We discussed as a mutually and ती ready असलेली. Later Rajesh Sinari threatened me that I'm not moving out, do whatever you want. And he said same things that you are outsider. He called up me also. You can check it out my call records. He called up me and threatened me, you are an outsider. I will send my people and I'll pick you up. Don't interfere with your foreigner family. So आता म्हाका सांगा कितें करतले तुम्ही. Then I have filed complaint against him in the 22nd October to them. Just to notice. PI सूरज गवस त्यांका मेळलो. सरांनी आमकां सांगले की एक PSI अलॉट करता. PSI किनलेकर सरांचे केस असलेली. किनलेकर सरांनी 1 महिनो कॉल केलो. हो पोलीस स्टेशनावर येवंक ना. इवन आय कॉल्ड अप टू द पोलीस की बाबा टेनंट व्हेरिफिकेशन ना हांव आरटीआय आता माझ्यावरच केस जातली. प्लीज चेक इट आउट. आरटीआय टेनंट व्हेरिफिकेशन सी फॉर्म सगळे पेपर चेक करा. बिकॉज दे आर समथिंग फिशी. व्हॉट बिझनेस दे आर डुईंग इट देअर. कोणाक खबर हा? आमकांय खबर ना. एनी डॉक्युमेंट्स विथ मी? नो. ॲज अ लिगल रिप्रेझेंटेटिव्ह आय डोंट हॅव एनी डॉक्युमेंट्स ऑफ देम. त्यांची वोटर आय डी आहा ना जाल्यार त्यांचे कितें सर्टिफिकेट आहा, पासपोर्ट्स आहा की कांयच ना आमचेगीर. Something happened tomorrow fishy, who will be the responsible? I don't know anything. I did my jobs. I went first to the police station in 22 October 24. So several times they called up, they didn't show up. Later November, even I told them also, even I messaged them, if you want to deal with that, directly you call with the Michael. I'm not dealing with you anymore. Michael ज्या टायमार म्हाका सांगतालो की बाबा फाल्यां एग्रीमेंट कर, I will be ready for the agreement. That was my word, last word to them, and that I can show the chat, which is they accepted, and I said like okay, thank you. Then when I paid the penalty for the ED, I sent the copy to the Bonnie, and he message केलं तेका, if someone from the ED showed up, please show them that we paid penalty, or send them to me, I will handle it. That's my clear conversation. After that, no conversation happened in there. That I left to the police station. After that झाले कितें त्या दिसा ज्या दिसा म्हाका कळ्ळें की he is not visiting anywhere, I am cautious about my family and my house. I went there, proper security agreement, and there is a 2 female bouncers. ते security म्हणता तुमी. So ते 2 security. आता female security म्हाका सांगा ते मारताले आणि त्यांनी क्लेम केलो हा की 40 जण येयले. एक व्हिडिओ दाखय म्हाका.
one video that there is a 40 people with the guns, bats, stuffs like that. आम्ही तुमकां दिसता daylight robbery करपाक हांव तसो दिसता. We are in no smoking zone, no drinking. We are an organic farmer living nice life at the farm. आम्ही locally सगळ्या farmeraक help करता. Even you go to the Anjuna Panchayat, ask them that what we do for the farmer. Biocompost plants, farming आम्ही seed supply करता आणि आम्ही आमकां ते claim करता की like you are doing daylight robbery at the home. झाले कितें त्यांची कोण असा मेड म्हणून तेका मारले म्हणून त्यांनी घातलेल्या कोणच नसलेले त्या टायमार. हांव स्वता असलेलो त्या प्लॉटावर आणि त्या घरा हांवें बसलो एग्रीमेंटा प्रमाणे माझे जे सिक्युरिटी दोन असलेले 2 डेचे 2 नाईट आम्ही दवरले तितून. त्याच्या उपरांत सपोज इफ समवन इज कमिंग इन टू द माय प्लेस और माय हाऊस आय विल डेफिनेटली गो अँड फायट. कित्याक येवंक ना तुम्ही कित्याक येवंक ना म्हाका तें विचारपाचें आहा. जर माझ्या घरान घुसतना हांव सांगता हांव लोक as a Goan I'll go and beat them. Doesn't matter कितें जाता फाल्यां. I'll do the murder also. If it comes to my family, definitely. If someone is coming and breaking my house, definitely. हांव ओरी सांगता तेंकां. They never came. They called the police. Police came. Police car came. They said to me, what's happening? There was a labor who was cutting the trees on the side, cleaning. There was I think so years, there was nothing. You can go and have a check out the picture. ते clean करपाक हांवें labor घातलेले दुसऱ्या दिसा. त्या दिसाचे त्या दिसा ज्या दिसा झाले त्या दिसाय घातलेले लेबर. दे वॉज क्लिनिंग. त्यांनी विचारले कितें करता. आय सेड टू द पुलीस. गवस म्हणून कोणतरी कॉन्स्टेबल असलेले सर त्यांच्या वांगडा माझे उलोवप झाले. आय टोल्ड देम की सर क्लिनिंग चालू आहा. ते त्यांनी म्हाका सांगले की आमकां पुलीस कॉल येयलो कंट्रोल रुमान की रॉबरी जाली आहा तुमच्या घरान कितें. हांवें तांकां पेपर दाखयले सर दिस इज माय पावर ऑफ एटर्नी आणि त्याची वील ही आहा. मायकल पिटराची वील ही आसा दॅट यू कॅन सी दॅट इज मेन्शन्ड ऑन माय नेम. आय एम द लीगल हेअर. बट अशें ना की त्याची प्रॉपर्टी माझी कितें येतली. त्याचोय कोणतरी आसा यू कॅन. आणि आम्ही ॲज अ प्रॉमिस टू हिम आय टोल्ड हिम इफ समथिंग हॅपन टू यू दिस प्रॉपर्टी विल गो टू युअर हेअर लीगल हेअर. बट ॲज अ इंडियन लीगल हेअर आय डू एव्हरीथिंग फॉर हिम. सो ती वील आहा ती वील दाखयली ऑल डॉक्युमेंट्स दाखयले आणि ते सांगता की ओके तुझे पेपर्स ओके आहा. पुलीस गॉन. आता म्हाका सांगा पुलिसांनी कित्याक एक्शन घेवंक ना. पुलीस कित्याक एक्शन घेताले. ॲज अ ओनर माझ्याच घरान डकैती झाली म्हणून माझ्यावरच केस जाता. आय एम प्रूफिंग माय ऑल द प्रूफ्स. आय डोंट हॅव एनीथिंग. आय एम प्रूफिंग देअर ऑल द डॉक्युमेंट्स इज हिअर व्हेरीफाईड. यू कॅन चेक इट आउट एव्हरीवन. दॅट वॉज द वन साईड स्टोरी. आमचे झाले कितें आम्ही घेतले आमकां हे असले तमाशा नाका. आम्ही केन्नाच प्रेस कॉन्फरन्स घेवंक ना. आम्ही केन्नाच अशें कितें करूंक ना. वी जस्ट केम बाबा ते येता जाल्यार उलोवप करुया. तेंचे कितें आसा जाल्यार आनी तेंचे कितें दिवपाचेही आसा जाल्यार मायकलान तेही तेंचे करुया म्हणून सांगलेले. फर्स्ट दे सेड 2 lakh rupees. That is expense and everything. Then they said 5 lakh rupees. Later he went tell him that 15 or 20 lakh rupees, 30 lakh rupees something. Right now it stands at 30. 30 lakhs. तशें सांगता. आता तुमचे घर सपोज 30 lakh तुम्ही टेनंट म्हणून रावता 30 lakh कोण खर्च करतालो. एक फ्लॅट येता तितून. माझ्या भशेन जो मिडल क्लास कोण रावता जाल्यार तेका फ्लॅट येतलो. तुम्ही 30 lakhs घरावर एक्सपांड करताले एक्सपेन्स करताले. इट्स अ बेसिक सेन्स. तुम्ही आता कोणाक त्यांनी मेल केलो आणि धाडले अँटी करप्शन ब्युरो हाय कमिशनर ब्रिटीश काउन्सिलेट आमकांच खबर ना ही बोनी सिनारी इंडियन आहा की फॉरेनर आहा ती. सो त्यांनी सगळ्यांक मेल करून धाडलेले आहा. व्हिडिओ जेन्ना स्प्रेड झाले त्या टायमान आमकां खबर की कोणी फ्रेंडान कॉल केलो की तुजो व्हिडिओ हांगा घातलेले तुज्या नांवान म्हणून. हांवें पयल्या व्हिडिओन तो सांगता की कोणाक मारूंक ना आमकां काय जावंक ना. दुसऱ्या व्हिडिओन सांगता की आमच्या मेडीक मारले अशें जाले हॉस्टेज दवरले गन पॉइंट्स. इफ देर इज अ गन वेर इज द व्हिडिओ. देर इज अ मेन्शन समथिंग की नेबरान तेंचे सांगले वेर इज द नेबर. आता आमचो नेबर तरी सांगता सपोज कितें जालें की आमचो व्हिडिओ काडटा वेर इज द व्हिडिओ ऑफ दॅट नेबर्स. कांयच ना तितून एकही प्रूफ ना. त्याच्या उपरांत पुलीस स्टेशनान आमकां आपयले. आय एम सिटींग इन द फ्रंट ऑफ पुलीस स्टेशन PI सर सूरज गवस त्याच्या फुडल्यान आमी बसलेले अपोजिट पार्टी देर. आय वॉज शीट स्केर्ड बिकॉज दे वॉज थ्रेटनिंग मी फ्रॉम लॉंग बॅक 2 months. दॅट इज द कंप्लेंट मेड. त्या दिसासून ते म्हाका थ्रेट करता. दे सेइंग लायक की आमी कितें ते MMA फायटर आहा तेंचे कॉन्टॅक्टीन आसता. सो दे चेस मी 2 times also. So I made a complaint just because of fear. I want to seek my family safety. So I did it one thing. त्यांनी म्हाका सांगले आता मिडल हांव बसलेलो आहा PI सर फुडल्यान बसलेले आहा पुलीसय आसा. पुलीस मिडल उबे रावले कित्याक आय वॉज स्केर्ड बिकॉज दे आर अ फायटर. वी आर अ सिंपल ऑर्गॅनिक फार्मर. वी डोंट डू एनीथिंग विथ दॅट वन. तांकां PI सरांनी सांगले की तुमचे कितें डॉक्युमेंट आहा ते दाखय. माझे डॉक्युमेंट तेंचे दाखयले त्यांच्या फुडल्यान आणि त्यांच्या फुडल्यानूच आमचे उलोवप झाले की यू पुट युअर एप्लिकेशन आय पुट एप्लिकेशन. आणि हांवें फुडल्यानूच सांगले तेंच्या सर
I feel very bad about that girl. There is a small girl, I saw that one. I'm very, because I have two babies. I feel very bad, even that transferring and shifting and everything, how we treat it. And then I said, sir, tell them to call Michael and clear the things. You want to buy it or you want to rent it. If you rent it, you pay the rent and take these papers right away. I'm signing it. त्यांनी कायच करू ना ते म्हणता की ते कायच ना म्हणतात तू आमका 50 लाख दिया सो वेर इट कम्स फ्रॉम द 50 लाख रुपीज कोण दितालो सांगा घराची किंमत आणि घर आता पडता आले त्याला 10 लाख खर्च करपाक आम्ही भियेता who will spend it there is a statement I got it from the Michael Peter you can see is there any paid something from the last 7 months or 8 months the statement you can check it out की त्यांनी पे केले झाले आणि त्याचे कितके पैसे त्याच्याच बाबड्याच्या अकाउंटात पैसे ना ही इज स्ट्रगलिंग आम्ही ट्रस्ट फंड हा लंडन मार्सन्स ट्रस्ट फंड त्याच्या हॉस्पिटलान आम्ही त्याची ट्रीटमेंट करता आणि दे आर सेइंग दॅट सेंडिंग गुंडास आता म्हाका सांगा माझे ट्विन्स आहा घरात हांव कामावरी वचना आणि हे सांगता की गुंड घेऊन येतले माझे प्रॉपर एग्रीमेंट आय विल शो यू माय सिक्युरिटी एग्रीमेंट देर इज अ नो थ्रेट देर इज अ नो गुंडास नो नाइफ्स नथिंग जस्ट सिंपल वी वेंट आणि सपोज तुमचे किती आसा जाल्यार तुम्ही या उलोवप करा तुमच्या घरात सपोज हांव गेलो तुमचे प्रूफ आहा यू शो मी अँड टेल मी ask me ki baba tu कित्याक गेलो माझ्या घरान they never showed up police came I showed everything on the police it's everything in front of police now they are claiming ki police not taking action police कशे action घेताले सांगा there is any paper nothing I'm going inside just to be taking that some activist and everything and clearing their side it's not a good thing they have to come up with everything आता ते दुसरे ज्या दिवसा पोलीस कंप्लेंट झाली त्या दिवसा वॉल्टर किती नाव आहे त्यांचे लोबो वॉल्टर लोबो हा ते सुद्धा शोडअप झाले त्यांनी मला सांगले की जॉन सेटलमेंट करूया आणि त्यांना सांगले सर ओके सेटलमेंट करूया नो प्रॉब्लेम बट दे हॅव टू टॉक टू द मायकल पीटर नो आय एम नॉट अ राईट पर्सन आम्ही त्यांच्याकडे डीलच करूंक ना तुमची डील कोणाकडे झाल्या उलोप कोणाकडे झाल्या आणि डील जाऊंक ना त्यांचे उलोप झाल्या की दे आर इंटरेस्टेड टू बाय और सेल और एग्रीमेंट रेंट एग्रीमेंट दॅट दे कॅन टॉक टू द मायकल आय एम रेडी टू डू द सेटलमेंट ते म्हणता कितें की 50 लाख दिया मागीर सेटलमेंट झाली आता हे किती हा सांग आता डे लाईट रॉबरी करून कोण असा रॉबर हा डकैती गुंडा तो पोलिसांच्या स्टेशनान बसता आणि फुडल्यान सांगता की बाबा आता आम्ही सेटलमेंट करू आता दॅट इज द फेक केस दे मेन्शन एव्हरीथिंग कॉपीज यू कॅन चेक इट आउट व्हेरीफाय आणि तुमका सांगता एक व्हिडिओ शेअर करता तुमच्याकडे द मायकल पीटर इज द एज 76 इज सिन्सियरली अँड प्रोस्टेट कॅन्सर स्टेज 4 तो एंड ऑफ द लाईफ असा he have a hopes little bit की बाबा माझे कितीतरी जातले म्हणून आय एम जस्ट टेकिंग द जस्टिस फॉर हिम आणि तेही हांवेन हात घातलेले ना माझ्या बायलेन सांगले यू हॅव टू फाईट फॉर हिम अदरवाइज nobody is taking seriously with this issue there is no land grabbing or something that I am the interested in the property हांव तेका आता ओपन चॅलेंज दिता you come up with the any paper and this is my original sale deed you can check it out you take it from here from me I don't have any grudge ते साइडीचे लोक हा ते सेटलमेंट म्हणता I don't care of the settlement आम्ही किती मिस्टेक केली ना आणि आम्ही तुमका किती भरून दिले ना की तुम्ही किती खर्च करपाचे आहात 50 लाख तुम्ही खर्च केले तुम्ही तुमची बिला हाडा ते एग्रीमेंट घेऊन या and this take this original sale deed because I don't want this तमाशा की बाबा प्रेस रिलीज घ्या ते एंका करा आम्ही असता फार्मावर आमका कायच गजाल खबर ना this is the only reason I wanted to come here and asking the justice only to people to clear my side आणि आम्ही घेऊन असलेली प्रेस कॉन्फरन्स तीच आमची मिस्टेक झाली लोकांक वन साइड कळली माइट बी आता त्यांना दुसरी साइड करताली आणि सीएम सुद्धा आम्ही रिक्वेस्ट करता की प्लीज look into this issue there is a lots of the foreigners struggling with these issues आमका कायच पडले ना वी आर क्लियर विथ एव्हरीथिंग आम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग करता इफ ते आरटीआय ऍक्टिव्हिस्ट आता आयले मध्ये दोन ते म्हणता आम्ही तुमच्यावर आरटीआय घालताले करा काय प्रॉब्लेम ना आय एम अ ऑर्गॅनिक फार्मर आय एम अ टॅक्स फ्री आणि म्हाका कसलेच भय ना हांवें कांयच इलिगल केलेली ना थँक्यू सो मच if you have any questions you can ask all the papers you can check it out वय हॅरेसमेंट करता हेजेर सॉलिड सर पळय आयज प्रेस कॉन्फरन्स घेवपाक हांव म्हाज्या बायलेक सुद्दां हाडले ते दोन बेबीज आहा तेंकाय हाडले ते फाटल्यान चेस करता ते लांब बीन केसां घेवन ते आतां काल बायक घेवन गेलो बायकावर चेस करता कार घेतली कारीकी चेस करता आणि ते MMA फायटर म्हण ते सांगता ते अशे ते आणि ते अशे अशे करता आतां ती काल आम्ही पोलीस स्टेशनात बसलेली तीच म्हाका धमकी दिता यू वोंट स्लीप नाव म्हणून सूरज सरांच्या फुडल्यानूच ती म्हाका धमकी दिता यू वोंट स्लीप नाव म्हणून कितें सांगू तुमकां आम्ही तितून ना फाईट करपाक आमकां कांयच ना आम्ही जाय जाल्यार आम्ही घर सोडचें पडटलें आमकां
The reason I came here with my babies also and my wife, I can't show it the face because for the safety. So आणि त्यांना हांगा हाडले की बाबा तुम्ही बसा, we will go together. Where we will go together. Doesn't matter. If they killed us also, we will all kill together. No problem. But we will fight for a justice. जनाब एक प्रश्न की जेन्ना त्याने तो बॉनी बीन आपण हपय त्याने जेन्ना एंट्री केली घरान तेन्ना त्याने मेन एंट्री कशी म्हणून केली मेन कितें सांगलें एंट्री त्याने खबर ना त्यांनी चावी कोणापासून घेतली ती त्यांनी क्लॅरिफाय करपाक जाय. इवन त्या टायमार तुमकां सांगले की आय वॉज बिझी विथ माय वाईफ प्रेग्नन्सी डिलिव्हरी. ती रियल स्टोरी इधर ती बोनी सांगू शकता नाल्यार मायकल सांगू शकता बिकॉज आय नेवर विटनेस्ड एनीथिंग. माझो पार्ट जो आहा तो हांवें क्लियर हाऊ मेनी मंथ्स ही वाज स्टेइंग ओवर देयर 7 months अकॉर्डिंग टू मी. त्याच्या उपरांत जर आसा जाल्यार त्यांनी शो करपाचे बिकॉज त्याच्या पयलींचे आमचे लोक आहा जे जुलियस म्हणून आसतालो पयलीं कामाक. I can stand him and show him that how he worked because Michael always pay him in the Julius as a caretaker every month, little bit. इन द फर्स्ट व्हिडिओ जेन्ना त्याने रिलीज केलो पळय तिचे त्याने म्हटले की 40 गुंडाज हाडले, गन हाडले, सुरयो हाडले, तलवारी हाडल्यो, बाउन्सर्स हाडले आणि आपले घर सामान सगळें भायर काडले, हाफ द सामान भायर काडले, थोडे कितें उरला हो मॅटर मातसो क्लियर करता. पळय त्या दिसा अशें कांयच ना, 40 बीन काय लोक ना, ते रस्ता पळय इतको जातो रस्ता, येदो रस्ता गाडी वयची ना. माझे लेबर असलेले एक आय थिंक सो 4-5 लेबर विच इज क्लिनिंग द बॅक साइड ट्रीज अँड एव्हरीथिंग. सो साइड इज बिकॉज आय वॉन्टेड टू पुट द CCTV देअर फॉर सेफ्टी. व्हॉट्स गोइंग इन माय हाऊस? That is the only cautious questions of my mind asking and I did that one. There was a 4 to 5 security guards which is day 2 and night 2. That was we did it. आता तिथून त्याचे सामान आहा त्यांनी झाले 3 लाख रुपये कॅश असलेले. So there is something they claim which is they can prove if there is a CCTV or something त्यांनी किती दवरलेले आणि why that is in my house and why that is they kept it in that house and how come they comes in there without agreement. That I wanted to see. So suppose तिथून रॉबरी झाली आहे ती अशी झाली आहे की माझ्याच घरात रॉबरी झाली आणि ती माझ्यावरच झाली आहे आणि हांवेनच केली आहे. सो व्हॉट इज म्हाका कांयच कळना तेचे एक्झॅक्टली. तुम्ही आता पुढे कोर्टात बी कितें हें घातलां सर पळय आता कितें आहा ऑक्टोबरासून हांवेन घातलेले आहा कोर्टान सपोज डील करता जस्ट टू बी अ 1 पॉइंट मेन्शन कॅन्सर ट्रीटमेंट त्याची एंड ऑफ द स्टेट आहा आणि आम्ही चिंतता की ते कोर्टान वचोंक जाय. हांवेन पळय हांव ज्या टायमार एंट्री घेतली त्या टायमार कोण नसलेले घरात. I just came and sit and I wanted to talk to with them face to face because I am also literally shit head because I scared my life. माझी आता कितके दीस रावतले तुम्ही भिवून कितके दीस तुम्ही 4 जण भोंवताले बेबी घेऊन बायले घेऊन तेंकाय कितें पर्सनल लाईफ आसा म्हाकाय पर्सनल लाईफ आहा. I literally scared of that one. Finally I decided की बाबा हे नाका आता हेंका कितें तुमकां जाय जागो न्हू तुम्ही डायरेक्ट ओनर रावन तुम्ही म्हाका कितें थ्रेट करता. यू आर आउटसायडर, यू आर अ फॉरेनर, डोंट इंटरफियर, तू आमकां सेल कर 50 लाख सेटलमेंट. कसली सेटलमेंट? इट इज एक्सटॉर्शन की आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन ना आम्ही आमचे व्हिडिओज आणि प्रूफ दाखवूंक ना म्हणून. इफ देर इज अ डकैती अँड एव्हरीथिंग शो मी द पेपर हाऊस नंबर अँड दॅट इज बिलॉंग्स टू यू. कोणाच्या घरान झाले तुम्ही सांगताय 3 लाख रुपये ज्वेलरी असलेले त्या घरान घराचा नंबर मेन्शन करा आणि त्याचं एक प्रूफ द्या की तुम्ही कसे राहता त्या घरात. आय एम प्रूव्हिंग माय लीगल पॉवर ऑफ अटर्नी विल आणि ओरिजिनल सेल डीड. आय एम शोविंग इट टू यू प्रेस. वाय डोंट दी शो? आणि ते म्हणता FIR रजिस्टर्ड करूंक ना. FIR कशी रजिस्टर्ड जातली? पोलीस कित्याक करताले? कोणाचे ती घरा वचून हांव तुमच्या घरात रावतलो आणि माझे सामान दवरता तुमच्यावरच कंप्लेंट घालतालो की माझे तुझ्याच घरात सामान चोरीले. दे हॅव गॉट एनी डॉक्युमेंट्स? They have, हांवें तांकां चॅलेंज करता if they have single document come and take it this one. If Michael sign any agreement with them, take this paper and finish this thing. I don't want any settlement, I don't want anything. Let Michael die. तुम्ही हे पेपर घ्या, तुम्ही सुखान राहा. हांव तितून इंटरफियर करचो ना आणि इवन मायकलाक सुद्धा इंटरफियर करपाक दिवचो ना. ती ऑपोजिट पार्टी आसा पळय तुमची तेंच्याने मायकलाचे कन्वर्सेशन जाल्ले म्हणजे चारी कोणी दिली तांकां ती तेच सांगता तो पार्ट हा तो मायकल और ती क्लियर करू शकता. ते तांकां कोणी चावी दिल्ली की ते डायरेक्ट तोडून भितर उतरले खबर ना. आता ते ती म्हाका गजाल कांयच खबर ना. आता ते सध्या तेच रावतात आणि खंय आसले आता आमकांय खबर ना. काल म्हाका सांगले आनी SP ऑफिसान वचा म्हणून माझी सिक्युरिटी असलेली त्यांनी एक फाटी येवंक ना तितून. सपोज आता तुमच्या घरान हांव रावता जाल्यार तुम्ही येवन विचारतले म्हाका की बाबा कित्याक रावता म्हणून. ते येवकच ना, शोवच करूंक ना. हांव पुलीस स्टेशनान गेलो, कॉल केलो त्यांनी, ती पार्टी असली आमची, हांव एकलोच गेलो. आता तुम्ही पळयता त्यांचे प्रेस रिलीजाक 10-12 लोक, आम्ही दोगेच आहा, आमचेगेर कोणूच ना. आम्ही फार्मिंग करता, आम्ही घरान डायरेक्ट भायर येयले दिले तुमकां. त्यांचे हितून क्लियर झाले. PI सूरज गवस सरांच्या फुडल्यान क्लियर झाले. आता तो पोलिसांची गाडी सोदता, पोलिसांच्या वरती पेटिशन घालता, तर पोलीस तरी कितें करताले सांग. ऍट प्रेझेंट तू त्या रावता आता सध्या ना ना ना, पोलिसांनी आमकां काढले तिथून आणि ती पोझिशन घेतलेले पोलिसांनी.
आणि आता पुलीस जर पोझिशन तांकां दिता सो म्हाका पळोवपाचें आहा की पुलीस ऑन वॉट बेसीस दे आर गिविंग टू देम हाऊस आणि वॉट एग्रीमेंट दे हॅव इट ॲडवर्क पोझिशन म्हणून तो कोण लॉ येता म्हाका कोण ते सांगतालो ओके नो प्रॉब्लेम बट द मुमेंट आय पुट इट हांव थंय रावतालो माझी CCTV तितून आहा माझ्या भुरग्यांक जे आता ते सिक्युरिटी आहा तांकां पुलिसांनी काडलेले आहा ती व्हिडिओ जी आसा तिगांक आजुनूय सोडूंक ना तेणी कित्याक दवरले म्हाकाय खबर ना हांव रातभर थंय बसलो तांकां सांगले की सर तांकां सोडा म्हणून ते कितें जातलें हांवें तांकां एग्रीमेंट करून दिल्ली आहा की बाबा तुम्ही माझे प्रॉपर्टीवर सिक्युरिटी करा म्हणून ते थंय बसलेले तांकां बेश्टी घेवंक गेले आतां सपोज तेंच्यावर प्रेशर येयलो असलो एक्टिविस्ट तांकां कॉल करता आनी ते हे करता आतां तेंणी म्हाकाय धमकी दिल्ली आहा की तुज्या कंपनीवर घालतालो पेटिशन घाला काय प्रॉब्लेम ना आता तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी तुमच्या लागीं आसा म्हणटा हय. पळय आणि ते येऊन रावताले म्हणटात सो हय. तेन्ना जे रावले पळय तेन्ना तुम्ही कंप्लेंट बी दिल्ली सर, पुलिसांक परत तुम्ही जाप विचारलेलो ऑक्टोबरान पयली कंप्लेंट दिल्ली आहा नोव्हेंबरान ऑगस्टान सप्टेंबरान तेच्या कडेन उलोवप जालें ऑक्टोबरान हांवें कंप्लेंट दिल्ली आहा नोव्हेंबरानूय तेचे उलोवप जाल्लें आहा तेच्या उपरांत कंप्लेंट दिल्या उपरांत कित्याक तांकां सांगलें हांवें क्लियर कट सांगलें यू टेक एग्रीमेंट फ्रॉम मी आय एम नॉट सेईंग नो but please make it legally tenant verification you know that now situation going on 10,000 fine prison asa so तांकां एक सांगले की मी एग्रीमेंट घ्या रावा हांवें ना म्हणून ना विचारा तितून आनी तितून माझे स्क्रीनशॉट आहा तेंचे घेतलेले आहा सगळे दाखयता तांकां तेणी हय मानले बट दे रिफ्यूज दॅट वन दॅट दे डोंट वॉन्ट एग्रीमेंट इन फ्युचर जर आता ताका तो एग्रीमेंट करूंक जाय जाल्यार लिजार दितले ताका तुमकां बाय करूंक सेल करूंक जाय ती प्रॉपर्टी No, no. Sale करपाक ना ती property. This property belongs to the Michael Peter. He wanted to die in Goa. That was his wish. If he's staying there, it will be his. And it is not for a sale. I'm repeating again. This is not for a sale. Even next full 20 years or 30 years, it is not for a sale. I will be here alive, and I'm giving the word. It is not for a sale. ते सेल करपाक आसा जाल्यार ते पयशे खातीर जर कोण करता आसा जाल्यार ना इट इज नॉट फॉर अ सेल आय एम सेइंग एन ओपन चॅलेंज इफ दे हॅव एनी डॉक्युमेंट प्लीज टेक इट द ओरिजिनल सेल डीड एंड फिनिश इट दिस ड्रामा डोंट फाइल एनी फेक कंप्लेंट डकैती 3 लाख 5 लाख प्लीज जस्ट गिव अ जस्टिस टू द मायकल लास्ट क्वेश्चन त्याने जसं त्याने म्हटलं की रिन्युएशनाक त्याने सो अँड सो पयशे इन्वेस्ट केल्ले आसा Yes. सो तू ते पे करपाक ताका रेडी आणि Ready, I'm आणि ready for कोण that. येयलो मोदी हे करपाक सेटलमेंट करूया म्हणून सांगपाक हय हांव रेडी आसा पे करपाक आतांय तुमच्या फुडल्यान सांगता इफ ही स्पेंडेड समथींग ऑन दॅट हाऊस आय एम गिविंग टू रेडी टू गिव एवरीथिंग बॅक इन द कॅश बट त्याने म्हाका एक प्रॉपर एग्रीमेंट दाखोवपाचे की आमी ताका भरून दिल्ले आहा की तू हे स्पेंड कर कितेंय स्पेंड कर म्हणून इफ यू गिव एनी प्रूफ आय विल गिव यू फुल अमाउंट इफ यू सेड 50 lakh आय एम रेडी टू गिव 50 lakh आणि ते कोण वॉल्टर लोबो तो येयल्लो त्याने आपुणूच सांगलो म्हाका पोलीस स्टेशनान ज्या टायमान भितर हांव गेलो भायर म्हाका ते शेड आहा थंय तुम्ही CCTV चेक करू शकता थंयच म्हाका आपयले आणि त्याने सांगले की ही हॅव अ गुड लॉयर्स you don't have it because you are organic farming आम्ही केन्नाच करूंक ना आमची कितें कांयच कॉन्टॅक्ट ना so you have a good lawyers he have a good activist friends he is from the something in Goa's first DGP family something खबर ना but I feel very sorry की असे फ्रीडम फायटराची फॅमिलीचं जो नाव बदनाम करता प्लीज बी क्लिअर आउट की असे करून तुम्ही तुमचे नाव घालू नका तू असा करो पेपर घेऊन यो आणि हे पेपर वर आय एम रेडी टू गिव एनी एक्सपेन्स वॉट एव्हर ही स्पेंड इट बस म्हाका त्याने एक शो करून दी की बाबा त्याने हे आम्ही रिटर्न दिले आहा की स्पेंड कर म्हणून आम्ही परमिशन दिली आहा My question is to Michael. That David, he is a cousin of David. He's He is a cousin of Michael, so they are related from the family. He is from the This- UK. Second cousin. Yes, And he's in UK. he is in UK. He's in the And UK. he has handed over the key to the lady to enter the house. He, the Michael. Michael had. We never in the picture. Through a But then neighbor. he didn't consult you all before handing over the keys. No, because see, I'll tell you one Did thing. he inform you all at least? ना आमचे कितें जालें we stays mostly at the farms we don't have a remote area we don't have a networks and everything even we have to call no then we have to go to the like part of some main road and everything yeah आणि when we was there in the picture the Michael already given the keys to the Julius and Julius involved or that Michael involved that he or me don't know anything and we don't believe on the what we heard from the other people that part clarified by the Michael and the Bonnie what they got a key or they break down and came directly that they part came clear Let me clarify some things. Michael appealed to me at the end of August for help from England. while they stopped the calls and everything. There was this situation going on,
and he was asking me for a good lawyer, which is not easy to give in God, right? So we use our company lawyer to take some advice on Michael's behalf, and we took advice from the beginning, and that's how John came to be the power of attorney. I'm not allowed to hold power of attorney in India. And this power of attorney only just because I am an Indian resident and I'm helping out him as a family. We How are are you non. related to him? He is the guy who gave me from the childhood everything, my expense, my driving license, my passport, my sponsor, and he became my father. So lately everybody knows as I am his adopted son. From childhood he is the everyone handle, and he is the single person in my family who's having. His wife Michelle Kellerman, she passed last year, Mama, which is I call Mama. She struggled 2 years for a cancer and she passed last year in the here only in India. तर मायकलन चावी दिली म्हणतात मायकलन त्याका सांग ना किती चावी दिल्या का ना किती तो सेकंड कसं म्हणतात त्याच्यात होय होय. मग त्याका खबर ना त्याने No, विचारू ना. he is the age of 77. I'm also 76. 76. And I knew Michael when And you we can were see young. that he have that phone, that Nokia, simple one. He don't use the phone. Michael don't use the phone. Even I just show him how to use the smartphone because I want to call पण on विचारलं FaceTime. जाता नु मायकलला त्याका आम्ही विचारले ते का किती मायकलला सांगता मायकलन किती सांगले की he showed something to that Julius or something, that maid or something, that a guy to show that house. After that he left. Julius, Michael don't use the phone. Even आता तुम्ही call करा, Michael is very difficult to handle. If you call it, you once in the week, I think so, he called, receive the calls or something. What I would like to explain for you, to give you background, is that back in, what was it, 2002? Yes, 2002. Michael and his wife Karen bought this property with the intention that, like many foreigners, hoping to spend their old age here. She got one of these thrombosis conditions in her intestines where there was a blockage. She was rushed into Malta hospital and they saved her life, but they took everything out. She was empty, had tubes going in and out of her. And so Michael took time, but he eventually got her airlifted back to the UK. There she managed to hang on for about 3 years, but no life. During this time, Michael finds out that he has prostate cancer. He was diagnosed, I don't know, at stage 2 or something like that. He then spends the next 10 years, after burying his wife, he then spends the next 10 years using his funds and knowledge to seek out treatments. And he has managed to stave off the death, the inevitable end, for some 10 years. But now it's coming really to the end. And it is my belief that these people, knowing about Michael's condition, intended to be living in that house when he died. Because who is going to kick them out then? Who will come? Michael has no relatives, no children. His wife had no children, no brothers, no sisters. Like myself, actually, I have nobody except my son here, John. So that's my belief. I can't prove that, but it would have been very difficult under the system here. आमका खबर ना, you can find out the real truth right now. The tenant verification, their identification, their agreement. I think so. You guys have lots of sources, and I believe that in justice. So तुम्हीच किती तरी करू शकता त्याच्या तुला मला एक सांग, त्यात ही प्रॉपर्टी मायकलन परचेस केली हय. ते फेमा अंतर्गत त्याची FEMA अंतर्गत किती असतं, like if you are exceeding more than 182, it is mentioned in there. It is if you are more attending that one, so they get a permit, residential permit. So we have the permit in 2004. On that basis, we bought that property. That was the clarification which is we given to the everyone. You want a certificate of it. Yes, that FEMA certificate is not required there. So you can see there PIO, and there is mention which is FEMA 1999 5th A,
there is a rule that if you are exceeding more than 182 days, there is a NOC from the lawyer Benedict something. I have that NOC also.